ओ, कई दिनां में खेत में गई थी, तो जमाए गोडे टूट गए, कालजा लिकड़या जमाए। ले तो ले जा इसनै। अरे भाई, बेटा, जीते रहो, भगवान थारी जोड़ी बनाई रखे। ओहो, ओहो। अच्छा, राजी कोन्या के? देख, दोनों तो पां छूण लाग्या, तेरे ब्याह कर दे, गुण आण लाग गए मेरे में। चलो, अच्छी बात सै फिर, किमे तो गुण आए, यार, किमे तो फायदा होया। आड़ै के करण लाग रही थी माँ, बैठ के लेके नहीं अगले सी हाथ में, के घुमाओ, चा घुमाओ थी के इसमें? चा पी सै, एक रोटी खाई सै। हाँ। आ गए के सोखी? आ गई भाई। ताऊ जी नमस्ते। राम राम भाई। मैं भी छूं के? डट जा, बहू का आगे नंबर ना बनावे। ये भी जेठ बन गया। देख ले। बड़ा नाता हो गया, घर में बड्डा हो गया। देख के कहण ला रहा, न्यू कह बहू का आगे नंबर ना बनावे। देख ले माँ, कती ए बूढ़ा बना के मानैगा यो मन्नै। बेटा, गलत तो यो भी कोनी कहंदा, सब तै बड़ा नाता होवै जेठ का। ठीक सै माँ, तन्नै भी इससे की मेरा हो है। दिव्या नै वो भरोटी पाट दी होगी, ले आऊं मैं। अरे ताऊ जी, ऐसी बात मत करो ना, मुझे शर्म आ रही है। समझा ले इसनै। ये भी तो सही है शर्माऊ, क्यों तू इसके गेल पड़ जाया करी। इब तो के मैं घणा नहीं शर्माण लग गया? भाई बराबर का हो लिया, राजी होना चाहिए इसने तो। देख, बहू आई, पां छुए। अरे जिद्दे तो शर्माओ, घर में बालक आ रही है। अरे इसके बहने बहने तू भी उसके एकली नै चाय बनवा ली, नई बहू का हाथ की चाय पीवो। तो ये फेर पी लूंगी, खेत में तो आई थी भाई, आज कई दिन में खेत में गई, मैं तो हार गई, कति गोडे टूट गए। ले माँ, मैं चाय बना ली। तू तो रहने दे, इब तो दिव्या बना देगी, आण आली सै वा खेत में। ए माँ, बना लेण दे। अरे तो इब आई सै, कोई आवे ना बाहर भीतर तै, तो पहली उसनै बना के पिया कर चा। तू जा, देख वो रोटी आ रही है, धर ले जा। ठीक सै, यो बैग ले जा। बैग तो मैं ले जाऊंगा। गिलास ठा ले जाइए। अरे स्याणी, मुंह तै इलायची तोड़ के गिरे, तू मन्नै सुणा, बना ले ना चा। मैं न्यू कहूं था। हाँ। आड़ै ढूंगा ढूंगा लाके बैठ गी, किमे काम करवा दे बालकां गेल लाग के। क्यों? सारी उम्र काम ए करी जाऊं, दो दो बहू आगी घर में, इब भी मन्नै काम करणा है के? के बात, थमनै बैठी सुहाऊं कोनी मैं? अरे सुहाण की बात कोनी ना, न्यू है बड़ली बहू तो ले काम बथेरा करे है, छोटली भी आणी स्याणी आवे है, आणी जाणी होई सै, तो थोड़ा फर्क तो सही। तन्नै बड़ी सोच रह सै, हैं? बहू काम कै मन्नै हाथ भी ना लगाण दे, अर वो भी सारी उम्र करया काम, हाड गोडे इसे चालैं मेरे, आराम करूंगी। मैं तो न्यू सोचूं था, किसी कंखाली आवे, तेरी पांख पाट जाए, सब फटक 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 करदी हांडे जा। एक बात तो सै माणस। के? मन्नै इसा लगा तेरी मेरी कौन से जन्म की दुश्मनाई तो जरूर पाओ। इसे जन्म नै पार कर दे तू, अगले देखी जाएगी। स्याते के आंगण में मेरे धोरै बैठ्या ना, बस ये बात पाऊंगी। एक काम कर ले, बैठक में बैठ्या कर इब, कड़ै आड़ै आके आंगण में मेरे ढूंगा का ढूंगा लगा के बैठ जागा। या ए तो कहना चाहूँ थारी, या तन्नै कह, एक बात तो मेरा घर सै, आंगण में भी ना बैठ सकूं मैं, किसे सोफा में बड़ के तो बैठ्या कोनी। सोफा में तो तू खूब बड़ जा, फिर बड़न कौन देता नहीं वे? बहू बेटियां का राज हो रहा है, किमे तो शर्म कर ले, इब अपने आप नै बूढ़ा मान ले, बुढ़ापा आ गया सै। तो जी वो इतना तो बूढ़ा होंदा कोनी, तन्नै बेरा है, भात न्योंदण गए थे ना, जब के कहे थे, अक बटेऊ आ रहा है। तुम्हारे गाम का तो बटेऊ ए होगा, इसका मतलब तू बूढ़ा होए कोन्या, बटेऊ सै तै। मेरी बात सुन, बातां में टाइम खराब ना कर, न्यू कर, अरे बढ़िया ही कढ़ी बनवा ले, कढ़ी पकौड़ा कसम तै खाए कई दिन हो गए। ब्याह में तन्नै बेरा है, गरम मसाला का सौदा खा खाए के नहीं समझ ले, सारा भीतर चल गया। तो मैं बनाऊं कढ़ी? ले, तेरे हाथ की कढ़ी खाए बिना सबर सै कोनी, बालकां से भी कही तो जांदी कोनी, बहुत बढ़िया बनावे। हद होगी। तन्नै तो मैं दुखी करनी, न्यू कह दे ना, कढ़ी तो बहू भी बतेरी स्वाद बना। अरे बहू वाली बात ठीक, फिर अपनी बीरबानी नै सराह है, देखो तो के गलत सै की बता, इसमें के ओहो, इतना खाणी सै कढ़ी जिद सराह सै ना, कदे ना तो इसमें नून कम सै, इसमें मिर्च कम सै, कदे तन्नै साग नहीं सराया माणस। अरे तो जीवा इतना नखरे कर ली हूँ, पाछे के सै, पाछे दो जुगर कुतड़ा गटूक सरकार इन्नो सरकार ने, वो खा लिया करूँ। बहू बनाओ ना, इब भी। तो भी न्यू ए खास है, मेरे आगे छिछरा हो सै, कदे सब्जी बना दी तो न्यू बेरा पड़ जा ना, उसने बनाई सै, बस या कम, यो कम सै। अच्छा, न्यू बताओ, बाला गाल बकदी क्यां तै गई सै? क्यों? क्यों सै कि मैं तन्नै एक आधा सूट साट कोनी पहन दिया, न्यू कहती बोल्या मैं तो एक हफ्ता नाची राड़ बोल्या, पवन का छोरा का ब्याह में बोल्या कि मैं भी कोई ना बोल्या, शेरियां के रोली बांध के टपा दी, उसका सूट दे दे, मुंह माथा फूक दे, उसका इसी है। इसा सुथरा सूट दिया था, 1100 रुपया का आया था, और ऊपर 1100 रुपये मान के दे दिए, और 1 किलो तै ऊपर मिठाई बांध दी, और के मना खागी बुआ। बेरा नहीं हो, गाल में बरड़ांदी जाती। वा तो आदत सै उसकी, इब सारे सूट उसके क्यूकर बांध दूं? म्हारी के वा दी देणी सै किमे। बूढ़ी होगी या, सारी उम्र इस नीत न्यू रखेगी। माड़ी सै उसकी सदा की नीत, अर भरै भी कोन्या। Our new कहा कर नीत गेल बरकत हो सै ना, देख ले घरां। ना रे। सारी हाण मरो मरो करी जा सै। बस, बात तो यार तेरे लिए सही है, जिसी चौखट सै उसे कुआड़ चढ़ी गई। और? ये मालिक तो देखा सै। ओ, मालिक पे याद आई, ये राम जी को बूंद गेर जे बाजरे दाणे हो जाए, है ना, किमे गुवार। सुनो के। गिरवाओगी के? बाजार जा रहे हो ना? हाँ। तो साग सब्जी तो लेके आओगे। तू कहेगी तो वही ला दूंगा मैं तो। साग सब्जी क्या होती है बता? पनीर लेते आइयो। पनीर? और क्या लेना है? मटर भी लेनी? पनीर ले आइयो। हाँ, मटर तो लेके आनी पड़ेगी। एक बात तो सै, बहू तो के आई थारा घर में। हाँ। हैं? मतलब थारा तो मतलब खाना पीना ही बदल गया सब। तुम तो हमारे पड़ोसी हो, है ना? तो सही कहूँ हूँ, ये तो मैं तो पड़ोसी है वर्गा, बेरा कुकर। बढ़िया तो ना सै, आ जाओ भीतर। इसा ए काम हो रहा है। ये पहला बाबू करया करता नू, हैं, अरे मन्ने करना पड़या करेगा। ये बड़े हो गए ना तुम। वो वाली बात कोन रही जो सीधा जूतिया चल रहे भीतर। ये भी एक काम कर, अपना यो पैड गाला तो सही, ये पूरे भीतर का हिस्सा छोड़ दे, ऊपर से बाहर हम रहने लाग जावांगे। मैं तो नीचे ही रहूंगी, मेरे पे कौन रह जा ऊपर, ऊपर इससे क्या करूँ? अरे नू है, कमर का दर्द ठीक हो जाएगा, ये भी हो, ऊपर नीचे चढ़ेगी ऊपर तो। घणे ही काम हो जाए हैं, कपड़े सुखा के आणा और भी, और फिर रोटी चूल्हा बनाऊं, ऊपर ही जाना पड़े ना लेकर आटा। या तो सही। फिर? ठीक सही, तो वाह बात समझ, मन्ने तो बाहर ही बाहर रहना पड़ेगा। खेत में बना लिया, इसी किमे बात कोन्या, तुम इतनी बड़ी बड़ी बात सोचो क्यों हो? तो ये खेत में बना लो, चुबारा पर रह ले, नू बड्डा भाई है और दो ही हो, जिसके चार चार भाई हो, दो दो तीन तीन जेठ हो जा घर में, वे भी तो एक के घर में एक के छत के नीचे रहते होंगे। फिर के बात होगी? ये है ना, अपने परिवार के संस्कार होया करे। और माँ तो खुद नू चाहो पूरा परिवार इकट्ठा रहे, और थम थारी सोच है, बेरा ना क्यों री। अरे मैं उस तरीका तै कोनी रहंदा। बोड़िया एक नाता में लागे है, ऊ है तो अपनी बालक बरोबर है। तो फिर मन और आजकल कौन पल्ला करवाया करे? ये तो गाँव की रीति रिवाज बनती आ रही, बड़े बुड्ढा ने काढ़ रखी। और देखिए, आगा आगा चाल के ये घूंघट भी ना करेगी, खुसणिया माया मन्ने तो करेगी। इतना बेरा है, वो दिन जब आई थी, वो झूमर टांग्या था ना मन्ने, जब वो आई इतना 4 फुट लंबा घूंघट काढ़ रही थी, बता। झूमर को थारा हाथ नू ही लगवा लिया था, चाचा मनी देवर झूमर टांगा के रहा, ठीक सै। तेरा दिमाग खराब सै के? ताई बाला तै पूछिए, ठीक सै, अर माँ पूछ का आई थी उसते, जेठ का हक होया करे वो। ठीक सै, मैं ले आऊंगा, मन्ने क्यों लेट करण लाग रही सै? देख, गली में खड़ी हो, तू बतलाण लाग रही सै। मैं कोनी करदी लेट, पर नू है जैसे नई नई आई है, कद किमी, कद किमी बनान थोड़ा ठीक हो है, थोड़े दिन मैं बना के खुआ दूँ, फिर उससे नहीं बनाना है, फिर तो मैं भी जिठानी वाला रोब झाड़ा करूंगी। ठीक सै, चलो, ठीक सै, ले मैं जाया हूँ, हैं? अरे भीतर ले जा, अरे यो कुआड़ बंद कर लिए। तावली आइए तो। हाँ। और सुनो, आंधी आनी चाउमीन पैक करवा लियो। मैं नू कहूँ हूँ, गली में किलकी ना मारे, सुनो, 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 ठीक सै, आड़े इज्जत सै फुल। मैं नई नई आ रही हूँ। भीतर हो। सारी हाण सुनाना पर रहो। ठीक सै। राम राम ताऊ। राम राम भाई, राम राम। राम राम ताऊ। राम। ले लिया सामान? के सामान ले लिया? तमाखू सै, गुड़ ने, कुरकुरे, सर में मारूं बता मैं। हैं? फिर तू भी पागल हो रहा, ओड ओड छोरे रहे, उनने कह दिया कर भैणी तै जाके ले आऊंगे। बात तो ठीक है बेटा, और बड़ी स्याणी स्याणी बात करे, इतना समझदार है, यो हाथ तोड़वा लिया तने, आराम तै कोन चाल सके। अरे ताऊ, एक बात बता, जो खड़्या कोई टक्कर मारेगा तो मेरी गलती थोड़ी ना है। ना बेटा, गलती तो मेरी है ना, अभी समाज जाऊँ, मेरा तांगा टूट जाए। बेटा, एक बात बताऊँ तने, दुनिया संभल के कोन चाला, अपन संभलना पड़ेगा। किते साइड में डाटे हैं, और उड़ै धर के ना तमे वो ठंडे ठंडे, आजकल थारा स्टैंडर्ड हा चल रहा, तू तो गले था ना रे। हाँ। फिर तो उड़ै मोड़ बनाओ, तो इन्हें धमका कोन सका था, के करण लाग रहा है? साइड में डाट रखी तो। देखिए, सारा थोबड़ा सूज गया तेरा। ताऊ, नया खून में गलती हो भी जाया करे, किमे कोनी। अरे, इब तो ठीक सूं मैं। तो मेरे तो ज्यादा एलर्जी होगी, मैंने तो खीर पै लासी पी ली थी। बेटा, इस बात का मैं मान ली, अगर तने खीर पै लासी पी ली, तेरा रिएक्शन हो गया। अरे और ये तो चलो हाथ पाँव टूट के नहीं, ठीक ठाक हो गया। और जो और किमे हो जाए, थारा माँ बाप का क्या हाल हो, बेरा तमने थोड़ा संभल के रहा करो। जा खो राखे साइयां, मार सके ना कोई, बाल ना बांका कर सके कोई। जग बैरी हो जाए। वाह बेटा वाह, बड़ी तालमेल से बैठाओ। फिर ये बात फिल्मां में अच्छी लागे हैं, ना तो साईं जागे और ना कोई और आवे, सब किमे तो हमने करना पड़ेगा। समझ गयो है मेरी बात ने? ताऊ, मान गए। तू तमाकू का छो म्हारे पे क्यों तारण लाग रहा? जो होनी थी वो हो ली। ये बता के करा? कहने का मतलब ये हो कि थारे ते समझाना कोई फायदा कोन रहा। ताऊ, मान गए, आगे तो आराम तै चला लेंगे। हाँ, बस यह है तो मैं कहना चाहूँ। बस थोड़ा ध्यान दे लेंगे भाई। अरो, के नाम, रास्ता वाले आए थे, के रहा उनका? वो तो बाबू ने बेरा, मेरी तो कोई बात हुई कोनी लगे। तेरी क्या है बात करना देता हूँ, देख के आओ, कह दियो कि हाँ भाई, तो ये भी शकल ना रहा कर। यो आधा माणस हो गया है, रास्ता करे पाछे, अधर माणस हो जाए है। ताऊ भूलै ना, मेरे तै बड्डा सै यो। फिर इसका रिश्ता तो कोनी होया है बे। हमारा छोटा, इसका मतलब नू थोड़ी ना है वो। के फिर रिश्ता हो जा जब इसने भी कहण लाग जावांगे, अर तू अपनी जिम्मेवारी संभाल। फिर मेरा भी हो जाएगा ताऊ। तेरा हो जाएगा? हाँ। ना, तेरा कोनी करदे ब्याह भी। ये इतने तेरे भाई ब्याह राखे, इनका क्या हाल होगा जो कौन से किमें हो गया तो भाई? अच्छा, तो हम इब के चाहो, कोई से मरगी तो इसके पल्ला लगाणी है? हाँ। रहण दे न ताऊ, छोरा। मतलब मैं बिसर रहा हूँ इतने। बिसर क्यों रहा? जिम्मेवारी संभालेगा तू सारे की। राम राम भाई, राम राम। और ठीक सै? बच्चे एक नंबर का। रे उरा आ तू। देखो कर, मैं न्यू कहूँ खड़े ब्रेक मारे, पादे सड़ जाए तो इब। कोना पड़ूं बाबू। मैं न्यू कहूँ था, ससुराड़ जाके आया है, चौधरण ने, चौधरी ने किमे राम रमी नहीं दी के? ओहो बाबू, या तो मैं भूल गया था, जो ना पूछो ने। या राम रमी मेरी गोज में घाली हांडो, मैं भी न्यू सोचूं, एक कान झोंक क्यों हो रहा है? तो मेरी सासू तै न्यू कहती, एक तेरे बाबू का सिर पुचकारिए अर बाळकां ने राम राम दिए। ना, बाळकां सिर पुचकारिए, बड्डा ने राम राम दिए। भूल जाऊं मैं, उल्टा पुल्टा दिमाग हो जाने। तेरे छोटा घर में सै कौन भाई, किसका सिर पुचकारा आ रहा है? तो मन्ने के बेरा, न्यू कहा करें, चलते चलते उन्हें कह दी, मेरे याद आगी, मैंने बता दी। अर जब मैं नहीं बुझो, कोई बतावे है ना? ठाली क्यों बैठे हो? के बात, जूते पालिश कर ली? ओ, कबर के ले आऊं, पालिश काची हैं, इब घसा दूं इनने। अर जब वो दिखा है मन्ने, ये दो दिन में खंडा देगा, तेरे तो लोग ही बनवाने पड़ेंगे। क्यों? अरे। मैं कित हांडूं इसा? मैं न्यू कही थी, अक तेरी ससुराल जा, उड़ै तेरा सुसरा तमाखू तैयार करा, तो थोड़ा बहुत देइए, ले आ। गाम बस्या नहीं, मंगते पहले ऐंठ गए। बाबू, जांदे बहू लेण जाऊं, को नन्नू को 2 किलो तमाखू पैक कर दो। अरे, तेरा सुसरा कह था, अक चौधरी साहब बटे उन्हें भेजोगे जब मैं तमाखू दे दूंगा। तो घणी दूर थोड़ी जाणा है, 20 किलोमीटर परां ब्याह राख्या हूँ। ठाओ या चार्जिंग वाली स्कूटी, बूंदे ही करो, 2 किलो तमाखू गेर डिग्गी में, सप दे ही आओ, केड़ी जरूरी है? सुगला, तमाखू है तेरे जाना बड़ा सुथरा लागूंगा। अच्छा, देख, आप जाण में तो शर्म आवे अर मन्ने ल्याण में शर्म आवे नहीं है। मैं तो बेली लेके जाऊंगा, है ना? सुगला। के बात तो शर्म नहीं आती? क्यों? बाबू लागूं तेरा। मन्ने कड़ै भाईचारा निभा लिया, फिर मन्ने के मैं कही है के? बाबू सारी हाण मन्ने कहे जागा। और किसने कहूँ? उल्टे काम तो तू करे। ऊपर गया। पड़े। ये मैंने न्यू कहा था, इन्हें मत ल्या के दो। ये तेरे यार दोस्त है, ये मेरे तेरे यार खड्डे खोदेड़े हैं। तन्ने कही थी, बाबू दुआ ले, दुआ ले। मान्या नहीं, मैं कहूँ था, मैं खाएगा तो उलाहना हो जाएगा। रे को देखा तन्ने? कुछ ना, 5-4 रुपये पड़े उठेंगे, जब सीख जाएंगे। हाँ, ये ठेकरा बना देंगे इसका। अरे वो तेरा यार, वो भी खोआ तोड़ हुआ है। कौन? आशीष। वो जबाड़ा? हाँ। उसको क्या हो गया? एक्सीडेंट हो गया। एक्सीडेंट ना हो रहा बाबू, जच गई मेरे। के? वो पहले वाले बहाने चलावे इब्बी भी। अगला रोज लाल दवाई लुआए हांड्या करदा ने, मोटरसाइकिल पर तो पड़ गया, कुत्ता आ गया, बड़्या करदा सुसरा किते और। मैं उसने न्यू कहता, डीजे पर तो मत चढ़ा, कोला बत्ती मारा था, सर्कस वाला की ढाल है, जब खोआ टूटा पाओगा उसका। मेरा सुसरा मेरे तै न्यू बोल्या, बोल्या ताऊ, हम तो रोड पर साइड में खड़े थे, अर एक जणा ने धक्का तो मैं मारी बोल्या, मन्ने कोई मारया करे धक्का। सारी तने बता देगा, अक हम दारू पी रहे थे, जाके उनके घरां बताओगा, उसका बाबू उसकी देही ने तोड़ेगा। ये मेरा बेरा पाट जाए, एक दो बार लुकमा चुकमा में दो पैग मारे छोरा। अरे एक और था उसका लो अठन्नी साहब, इनका के नाम था, वो भी सारा मुंह सुझा रहा था, बोल्या खीर पै लासी पी गया बोल्या मैं। ब्याह भी हम न्यू होया रे बाबू, दो पैग ले लिए तो के बासी आई। अबे म्हारे टाइम ब्याह कोनी होया करते। थारे टाइम के ब्याह देखे मैं? ओ ले, ढोलक बाज्या करता, एक जोटा थी, एक जणा नाच्या करता, पसीने आया करता। जागा पड़े रे, अरे चार चार जने। तो फिर चार चार जन आज डट के दिखाओ ना, 2 घंटे में आँख पीली हो ले हैं। तो लाग्या करते हैं टेंट तंबूरे, कितने एक अंगो तो सामान लग गए। एक कूण में तो साग धर के ल्याओगा, दूसरी कूण ती जांदी जांदी 20 ढाल की डिश है। गड्डी में जाणा पड़े, इतने बड़े बड़े रिजॉर्ट हो रहे हैं। मेरी बात सुनो, 20 ढाल की खाण का तो मन्ने बेरा कोनी, तड़के ना सारा कुणबा लैटरिन का राह पावे है। कोई किम्मे खा गया और कोई किम्मे खा गया। और न्यू कह बोल्या, मन्ने अच्छा है कोनी लाग्या, मेरा हजम कोनी होया। देख, कर दिया ना वो एक काम। मैं जब का न्यू सोचूं, मैं के भूल रहा हूँ। के भूल गया? बाबू, तेरे तो जीजी, और के के काम रह गया? चालो ना घरां। ये भी तो आए हाँ, सारा ही काम पड़ा है। ये न्यार भी काटणा, गोबर भी गेर के आऊंगी। गोबर? हाँ, क्यों होया? बास आवे है नरी भुंडी। न्यू कह ही दिया करे, नई नई ने हर किसी काम में बांस आवे है। और जब रोज काम करेगी ना डांगरा का, आप आदत पड़ जाएगी, फिर तो न्यू कहोगी बांस तो आती ही कोन्या। क्यों तेरे दिमाग में रम लेगी? डांगरा का काम रोज करूंगी। दूध पीवेगी? हाँ, दूध तो पीवेंगी। तो भाई, यो गोबर भी गेरना पड़ेगा। या कोई बात थोड़ी है। अर मन्नै तो कदे म्हारे घरां डांगरां आले में पा भी धर के कोन देख्या। मन्नै तो गोबर की शक्ल भी आड़ै आके देखी है, किसा होया करै गोबर। बटेऊ की शक्ल भी आड़ै आके देखी है, घर नै तो वा भी ना देखी थी। तो उड़ै तो देखण नै मिलते भी कोन्या। ए तो बावली बात करण लाग रही है। बेटी बाप के घर बड़ी होवै, ब्याही जाए पीछे सासरा जाया करै। सासरा का लखण मिलै उसनै, के करणा है, के नहीं करणा। सच पूछै ना, जिंदगी जीणा इसे नै कहवै है, अपणा परिवार संवारणा। और मेरी बात सुण, सासू की इस घर में बहुत इज्जत है। और न्यू कह्या करै, उन्हीं के संस्कार चालणा है, उन्हीं के पैड़े चालणा है, ज्यूकर मैं चालती आ रही हूँ। मन्नै आज तक माँ जी की कोई बात टाली कोन्या, वो ही काम तन्नै करणा है। न्यू कह्या करै, हाँ मा करके चालेंगे तो परिवार सुथरा चालेगा। अगर जै आंगली कर दी तो परिवार बिखर जाए, और फिर उस बहू के संस्कार भी बेकार जो परिवार नै बखेर दे। ठीक। तेरे पे अगर गोबर ना गिरता, टाल करिए, मैं गेर लूंगी गोबर, तू घर का कर लिए। घर का भी थोड़ा ही काम है, झाड़ू पोंछा, तीन टाइम रोटी। ना ना, घर का मैं कर दूंगी, कोई दिक्कत कोनी मेरे। हाँ तो बस, तो और काम ही के रह गया अपणे है, काम तो दो चार सैं। हाँ, पर फिर भी बता दूँ हूँ। और हाँ, तेरे ते एक बात और बता दूँ, थोड़े दिन पाछे मैं मेरा पीहर जांगी, मेरी भाभी का बालक होतू है, जापे पे तो मन्नै जाणा पड़ेगा। फिर जीजी, जापे पे जाओगी तो इसमें के तू मन्नै लेके जाओगी? हे बावली, तन्नै मेरी गैल कोन जाणा। अड़ै रह के ना माँ की सेवा पाणी करनी है, घर का ध्यान राखणा है, फिर तन्नै डांगरां का काम करणा पड़ेगा। क्यों, माँ तो बुढ़ापे में आ री, उस पे डांगरां का काम बणै कोन्या। दूध भी काढ़णा टेम पे, सानी भी गेरणी है। और देख, तन्नै काम और बता दूँ, परली साइड धरै नी चाट, उधर आ, उड़ै ही चाट का काम सारा है, भीतर नै धरे हैं कट्टे, कौन सी खल कद गेरनी, सारा ज्ञान। एक मिनट जीजी, मन्नै आई नै 2 घंटे ना हो लिए, मन्नै सारा काम गिणवाण लाग गे। ये तो इब आई है, वो तो 15 दिन हो लिए ब्याह नै। अब न्यू बता, के अपणे गैल कोन लेके आऊँ मैं, एकली नै थोड़ी तन्नै किते भेजूँ हूँ। तो फिर भी कोई ना, जब की जब देखांगे, इब तो घरां चालो, बास आवै, आड़ै कोन्या रुका जाता घणी देर। ले, दूध में तो कोनी आती बास, या बास कोना, नेचुरल है जो भी कुछ है। सही कहो कुछ। और ये वे गोबर हैं जिसके, हैं? किमे ना। ये तो वे गोबर हैं, उपला बनावे, थापणा कोनी पड़ेगा। नूर नू करके उपला बना के ना, और फिर ये सूखा पाछे इसे नी आँच में सिलगावां हां। फिर इसे की पूजा पाठ होवे है, और जब घणा जाड़ा लागै ना कसूता, जब इसके धोरै बैठ के नू सिकणा भी पड़ै है। इब ले, इतना ज्ञान तो तन्नै होवेगा, शहर की बेशक सै, बेरा पाट जा। आजकल वो के कह्या करै, फोनां में सब किमे आवै है। ले चल, न्यार कटवा दे, घर पाछे चालां। हैं? हाँ, गंडासा चलाऊंगी मैं तो, ग्यारह दिए। और तू मन्नै कोन्या आते, मैं हाथ और कटवा लूंगी मेरा। तो गंडासा चलाण की टाल कर दे, तू ग्यारह दे दे। हाँ, तो ग्यारह देण में तो हाथ कट जागो। अच्छा, और सही। वो भी गंडासा तो लाइट ते चलेगा जीजी, काट लेना। लाइट तो कोन चाले बेबे, मोटर खराब हो रही, जब तो पट्टा तार रखा है। इसका मतलब? हाँ, ऐसे, ऐसे, ऐसे। ठीक है, आजा। ठीक है, चल। आजा आड़ै ना। आगी। ले दे दे इसकी हाथली। ले हाथली दे, पर अंदर ही ठा उसनै। हाँ, वो ऊपर वाली ठा ले, ऊपर वाली। काम सिखाऊंगी जद होगा, नहीं तो मेरी सासू मेरे तै न्यू कह देगी कि मैं नहीं सिखाया तन्नै इसतै। कोनी मिली के? कोन्या पाई मन्नै। ऐसा भी ठीक है। उधर तो बांस थी, सारे कुआड़ तोड़ गए। ठीक सै पल्ला। के करण लाग रहे हो इनका? हाँ, तू भी आ जा। के करूँ था? घेर में लाऊंगा, वो झोटड़ा भी पैर टेकण देंदा हो। ये तोड़ गड़े कुआड़ है। तो फिर नए ले आओ, ये कितने के दिन अटकेंगे? अरे नए ले आऊं, फिर तोड़ने हैं, इन्हें तो तोड़ लेगा, अगली गेड़ी नए चढ़वा दूंगा। लोह के बनवाने की सोच रहा सूं। इब जाड्डा में बाळण ने काम आ जाएंगे ये, और नए ले आके लगवा दियो। और नुकसान पर पैर टेके जाइए। नुकसान के करवा दिया मैंने? और बाळण की कहाँ ला रही, तो सही पड़े हैं ये, इनका मार के रंग चढ़ा देंगे। किम्मे कोन पड़े, ठीक सै। अर मैं न्यू कहूँ थी, मैं अपने घर ना जा आऊँ के दो चार दिन? घर ना? हाँ। अरे, ये ब्याह था, 15 दिन पहला गई थी, एक हफ्ता पाछा लग रहा है आई, इतने दिन में कोनी लग गया आराम तेरे? तो फिर क्या हो गया, मेरी भाभी आई सै आज, और मिल आऊंगी उसते। ब्याह था जब भाभी कोनी आई? फिर जब इतना टाइम को लग गया, सारे रिश्तेदार आ रहे थे। ये भी एक बात बता, मन्ने कंपनी में भी जाना पड़ा करेगा, इतने दिन की छुट्टी थी, रोज की रोज कोई छुट्टी कोन देगा मन्ने। फिर के बात होगी, काल ना जाऊंगी, परसों आ जाऊंगी, एक दिन में किम्मे नी कंपनी डूबे थारी। डूबेगी, और घरां आ रहे, मैं कंपनी में भी गया तो घरां कौन संभालेगा? और ऊपर तक खेत में तन्ने बेरा है, बिहारी ला रखी, उनकी चाह चू दे के तो आओगी। वे आप बना के पी लेंगे, और के एक दिन में जाऊंगी मैं तो, मन्नै नहीं बेरा। कित्ते कोन्या जाणा, तू चालगी तो आड़ै माँ बीमार पड़ी सै, कौण रुखाली करेगा उसकी? बीमार कित सै, माँ तै पूछी है मन्नै, न्यू बोली उस पै पूछ ले, जब भेजे तो ठीक सै, मैं कह दूंगी माँ उन्नै हाँ भर दी। माँ नै सदा नै ये काम करे हैं, कदे आपणे बाळकां ती न्यू कोन्या दिखाया करदी बीमार है कोनी, आपां नै समझणा पड़्या करै ये चीज तो। फिर तेरे बूत में कोन्या चढ़ै, तेरे तो घर घर की लीक चढ़ रही है। फिर के बात हो जाएगी, एक दिन जा आऊंगी तो। कित्ते कोन्या जाणा, आड़ै रहो इब। मन्नै नहीं बेरा, एक दिन जाके आऊंगी। एक बात सै भाई, लुगाई तेरै तो समझ में कोनी आवै किमे भी चीज। समझणी के सै इसमें? जब तन्नै जिद करी ना, 15 दिन पहलां भेजी थी ना, अक कोनी भेजी? फिर के बात होगी, ब्याह शादी में तो रह के आया करें। ब्याह में तो रह के आया करें, इब कौन सा ब्याह सै फिर उड़ै? तो एक ए दिन की कहूँ, कोई मैं महीना कोन्या ला के आऊँ उड़ै। कित्ते कोन्या जाणा, आड़ै रहो, ठीक सै? मन्नै कोन्या बेरा। ठीक सै, करवा ले। कुआड़ ठुआ दे मन्नै। मेरे पे कोन्या ठुआया जावै, मैं तो जाऊंगी। कित्ते कोन्या जाणा, कदे चाल जा संगर के। जाऊंगी, इब करे मेरे बाबू धोरै फोन। ये के करो सो? किन्नै गई है? हाँ माँ। बेटा, तन्नै कोन्या बोलूं थी, दिव्या नै बोलूं थी मैं तो। के बात होगी माँ, मन्नै बता दो। उसै तै काम था, न्यू कहूँ थी, तो तनख्वाह आ रही थी, और उसनै ठा के धर दे संभाल के नै। तो फिर मन्नै दे दो, मैं धर दूंगी, जीजी के न्यारी धरेगी। बेटी, तू बाळक सै, इब्बे तन्नै क्याहें का ज्ञान कोन्या, और फिर घर का सामान भी ल्याणा है, वो भी बणा लेगी वा लिस्ट सी, फिर ले आवांगे। सही कहवै है माँ, मैं घणी ए बाळक सूं, क्याहें का ज्ञान। हाँ माँ। कोई ना, तू न्यू कर, उड़ै बैठक में पोछा मारणा रह रह्या है, वो पोछा मार ले बेटा। मैं न्यू कहूँ थी, आलू की सब्जी बनाई है। सब्जी सब्जी तो पाछै बणा लिए, ठीक सै, किमे तो पीसड़े मन्नै उड़ै बेड पर धर दी, वे ठा के धर दे, हैं? और रसोई का सामान। माँ, तेरी आदत जावै कोन्या रे। मन्नै कितनी बार कह दी, पैसा ठा के धर दिया कर अलमारी में। ए, मैं भूल जाऊँ हूँ, और जब सारी जिम्मेवारी तन्नै संभाल राखी सै, तो मैं क्या खातर धरूँ थी ठा के ना, तू रही रे। मैं रही रे, इब एक बहू और आ गई, उसके कंधे पे की। मार ले पोछा, नौकर हूँ मैं इस घर की। के बात होगी? बाल्टी गेल्या बोलण लाग रही है के? हाँ, पागल हूँ मैं तै, बाल्टियां गेल्या बात करया करूंगी इब। आदमी के हैं इस घर में मेरे तै बतलाण नै? स्याणी, के बात हुई है? सुण तो ले। कुछ ना सुणती मैं। अरे किसने के कहा है? देख क्यूकर बदक दी हांडण लाग रही है। किसी ने कुछ ना कोई लगता। गुलाम था तू, इतनी गुलाम भी ना। ला मार दूंगा पोछा। के बात होगी? मार दे तो फिर। और मेरे तै क्या नाम के बोलो हो? बोलो अपनी भाभी नै जाके। वा है इस घर में सब कुछ, सब खातिर मैं तो पागल हूँ। यार किसी बात करे है, मतलब कुछ भी मुंह माई बकण लाग रही है। किसन के कह धरती तू मन्नै बता एक बार। कुछ भी ना, सही कहूँ हूँ मैं। माँ भी 24 घंटे दिव्या, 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 दिव्या। के बात, मैं कोन्या इस घर में? अरे पागल है, तेरी बड्डी भाणजी सी है वा। अर जब उसनै बता देगी, उसनै बोल पड़ेगी, सारे काम तो भाभी करण लाग रही है। हाँ, और सारे काम वा ए करे है, मैं के काम करती दिखूं हूँ? वा बात ना है, घर का सारा लेणा देणा, के करना है, डरा ढक्की सब कुछ भाभी करे है। अर वा कर लेगी, सही है तो है, तेरी जिम्मेवारी घटण लाग रही। ना, मन्नै कोन्या घटाणी इसी जिम्मेवारी, मन्नै चाहिए जिम्मेवारी। और उसके सिर पे क्यों धर रखी है ये सारे काम? इब माँ भी तो कर सके है। यो रेडिएटर फूक जाएगा, इतनी ताती ना होया कर। सीळा पाणी ल्या दूं फ्रिज का, पी लिए। और घरवास में ये बात होंदी रहा करें यार, तू इतना क्यों लोड माने? मन्नै तेरे ती आज तक किमे कहा हो तो बता। ठंडा पाणी नी, जहर ल्या दो मन्नै। और कहण नै घर के थोड़े हैं जो आप भी कहोगे। कसूता काम कर दिया भाई, इसा के भूचाल आ गया ढूंढ में। और घणी सारी होवे जिम्मेवारी, गोबर ठा लेगी, डांगर ढोर का कर लेगी। के बात? गोबर मेरे पे ठुआओगे? रपिये तो माँ उस पे धरवावे, और गोबर ठाण की तम मेरे तै कहो, क्यों? तो कोई बात ना, तू बस यो चाहती होगी कि तन्नै खावे तेरे हाथ में ल्याके टेक दूं, एक हाँ। काला रपिया आड़ै धर दूंगा, राजी? हाँ, राजी। तो इसा मुंह बना के कौन राजी होया करे यार? हाँ, तो कोई बात ना, हो जाऊंगी थोड़ी बहुत देर में शांत। और वो भी मेरा जी कोन्या करता किसे तै बात करण का, आप तै बात करण का भी कोन्या करता। जाओ, और पोचा मार लेण दो मन्नै। तो मन्नै दे ले। माँ नै पोचा मारण के। दो गाल मन्नै दे ले, कुछ ना कहता, पर न्यू मत बोले यार। आपने ना गाल तो मैं कह दूंगा, घर क्यां नै समझा दूंगा, ना कहूंगी आगे तन्नै। हाँ, तो कोई ना, समझा दियो फिर। के बात हो रही है? ढंग तै बात कर ले यार। कह दी तो मन्नै मान गया। और बता, तन्नै आगे इस ढूंढ में कोई कुछ नहीं कहेगा। चाहे मन्ने किमे करणा पड़ जाओ। राजी? देख लूंगी, के करोगे आप। ठीक सै, राजी। यार, तेरा तो मूड ठीक नहीं होके दे रहा। राजी। या झूठी स्माइल मन्ने मत करके दिखावा। तेरे में सांस आवे हैं, ऊपर तो तू ही फिर न्यू करण लाग गई। हाँ, हाँ, ठीक सै, जाओ इब, इतना पाणी मारण की जरूरत ना है, अपणी भाभी का मार लो, काम आओगा किते। आगे पाछे भाभी, भाभी। रखो तो तम सारे का उसने, मैं तो कहूँगी आगे पाछे वाए है। मेरा के करी राखे सै, कसूता काम कर रहा है। अब भाई, के करण लाग रहा तू? तेरे पे कौन सा लगायो, इसा ढमढमा सै, किते पड़ जाएगा। 200 ढाल की तो लाइट लगवा रखी, देखिए। यो लुवा ले 500 ढाल की, दिखे है, रंग बिरंगी जैसे जो इसका बाबू का ब्याह है। अरे स्टार्ट होंदी है नहीं। रहण दे, क्या ना ला स्टार्ट करे इसने। अरे बाबू, मन्ने उड़ै जाके आणा है एक बार बाजार में। तो तेरा आली ले जा तू। मेरा आली भीतर तै काढनी पड़ेगी, मैं कहा, या बाहर ना खड़ी है। न्यू कहा, अगर आंधा नौंदर दो बुलावे, एक लाठी पकड़े गैल लावे, खामखा अड़बादी क्यों हाथ लावे, के बेरा दाबेगा, के दाबेगा किसका? ये तो ले जानी ही पड़ेगी, देखिए। यो के है? टेक राख्या सै। के यो? बेरा ने 70 ड्रामे सैं इसके। बेरा कोनी। अरे, राहुल। हाँ बाबू। बेटा, मन्ने तो काम था तेरे तै। बताओ। बताऊं के, मैंने को था, अपना आला प्लाट का सारा लाग गया है, वो दुलिया आला प्लाट है। हैं। और वो बेचे है। तो बाबू, एक बात है ना, उनका तो फिर खिन्नू अड़ा का पा लेवांगे तो। खिन्नू तो मन्ने समझा दिया। खिन्नू ने बोल्या, भाई, मन्ने तो ये मकान बणा है और पवन मेरा ब्योंत कोनी, तो ले ले, के बेरा किसा पड़ोसी आ जाएगा आड़े, खावेगा ना खाण देगा। अच्छा, फिर वो आपां ने खाण देगा, वो गाइड सा जरूर सै। खिन्नू? और? खिन्नू के का है मेरे यार, खिन्नू तो ठीक समझदार वाला, इसी को बात कोनी ना। देख लिए बाबू, कै का बना फिर वो? भाई, मांगण के तो उसके 10 हैं, फिर न्यू है किमे न किमे घाट बात करवावांगे, न्यू मुंह मांगे थोड़ा देंगे तुम्हें। बाबू, ये मैं न्यू सोचूं था, ये तो सौखी का ब्याह करया था, क्यों खामखा ए, अर बाकी। अरे न्यू है, दो खाट की जगह थारे खातर रल जाएगी। मर पड़ के तो दोनों भाई कमाओ हो, और सीर में रल सके है किमे थोड़ा बहुत, पाछे तो किम्मे कोनी आनी जानी, पाछे तो ये अपने अपने पेट पालने पड़ेंगे। राम राम। राम राम, राम राम। पाछे न्यू है बालक चिड़क हो जाएंगे, फिर तन्ने बेरा है बेटा। मैं न्यू सोचूं था, ना बालकां किमे सारा लाग जाए। तो बाबू देख, सारे रुपये तो मेरे पास है कोनी, 5 लाख है मेरे पास तो। पाँच? पाँच तो तेरे पे होए, पाँच तो नहीं होए, किमे न किमे तो सौखी भी देगा, इसी बात कोनी। वो तो हम बात कर लियो, सौखी पै क्यूकर के करोगे? तो पाँच तैयार रखिए तेरा आले। ठीक है ना? कदे किसे में हाथ उधारे फंसा दे। और कदे 10 मांगे तो कदे 10 में कर दे फिर वो काम। ना, ना। आठ उठ ते ही करिए पहला तो, पाछे फिर देख लेंगे। कोशिश तो यह रहेगी कि भाई तळै ने ल्यावां उसने किमे, फिर न्यू है भाई मुंह मांग्या किमे ना होया करे, घणी ही मेरी भी कोन चाले, घणी ही भी उसकी भी कोन चाले। दो चार माणसां ने बैठा के धोरै our new बता दें भाई धन कितना का हो वो ले ले, नाजायज म्हारा भी नहीं लागे और नाजायज यो भी नहीं बैठना चाहिए। ना, इसका मतलब न्यू अपना उस प्लाट का बरोबर में लाग गया तो फिर वो न्यू थोड़ी ना कती काटेगा। तेरी किमे कह सुनी होगी साला छोरा के? ना, मेरी तो के कह सुनी। बेरा न्यू न्यू कह था बोल्या, ताऊ और तो सारी बात ठीक सै, बोल्या राहुल बोल्या मन्ने मिल्या था और बोल्या ढंग से बात भी ना करी, बोल्या फलान ढिकड़ मखा। मेरे गैल तो सही है, कदे सौखी, मन्ने तो वो सौखी कहा करे, दूसरा राहुल कहा करे। मेरा दूसरा है, उसका पहचान में कोनी आंदे तम दोनों जने। चलो ले, कोई बात ना, मैं फिर उसते न्यू कह दिया, बेटा कोई बात नहीं, तेरे भाई सै, है ना, किमे कह भी दिया तो के बात सै। अरे ना तो मैं सांझ ने जाऊंगा उनके। ना, क्या न जाए, क्या हो, खामखा वो तन्ने मन में मैल सै तो। ना, के मैल हो थारा, फिर भी हम बैठे हैं, हम आप समझा लें। अच्छा, तू न्यू कह तेरा आली मोटरसाइकिल ना दीजिए, आंदे फिर वो छो मावा न्यू का या तेल भी घणा पीवा, मैंने सुनी है। वो करे है या? 25-30 की है। और कड़ाला बात पाली है। ठीक सै, तो फिर मैं कढवा ल्याऊँ। हाँ, कर लिए बात। चलो, मैं तो ही अपना। पर सुनो, शाम में ना जल्दी आ जियो, आपने बेरा है, माँ तो मामा के गई और मन्ने अकेली ने डर लागे आड़े। फिर एक बात बता, माँ तो को दिन की मेहमान है, तेरे डरे डरे पर चल जाएगी के? फिर आप सोचो तो, इतना बड़ा घर में कुकर रहूंगी। अरे, कुकर करे हैं, अपना घर सै, के भय है अपने, किमे भय कोनी। अपना तो है, दिन में तो फिर भी अलग बात हो है, इब रात होंदे ने मैं पीछे डांगरां कानी भी कोन जांदी संभालन उनने। पहला बखत तै काम कर लिए, ठीक सै। अरे एक बात बता, दूसरा नौकरी करने खातर जावां अर दूसरा नाट गया ने, कब दिन न्यू कंधा दिखेगा, आज ही की नौकरी और ना आज ही का घर सै। चाल बा अपना घरां, के खावांगे? फिर कह दियो ना कि दो चार दिन मेरी माँ घर ना कोनी, जो जल्दी जाना पड़ेगा। अरे न्यू कोनी कहा जा करदा, तन्ने ही बेरा इन बातां का, समझदार तू भी सै। और थोड़ा बखत तक काम कर लिए डांगरां आला तो, किमे दिक्कत कोनी है। अपना घर में के बैर बता? फिर भी आड़ घर खाण ना आवे, कोई ना दिखे जा। इब एक बात बता, तन्ने आड़ घर दिखण लाग गया। जब तो छोटा हा मैं कहूँ था, ये कोठड़ी ना बनाओ और पसले ना, या और बना दे, या और बना दे। इब बड्डा में तो नुए होगा अभी तो। तो फिर बटेऊ जटेऊ आ जाए तो बिठाण ने भी तो चाहिए किमे। फिर जगह भी चाहिए और तन्ने डर भी लागे। ठीक सै, ना आइए, तेरा जी करे जदे आ जी। तो हमें तो लड़न ने तैयार रहा करो 24 घंटे। न्यू तो है नहीं, सुथरी ढाल जाण दे आराम ते। हैं, हैं? लड़ाई की के बात होगी अभी इसमें? और ये लड़ाई वाली बात करने लाग रही है, कह दिया आ जाऊंगा टेम ते, और बाकी कर लूंगा बात उस गले। मैं तो जब कहूँ हूँ यार दोस्तां में बैठ जाओ, होक्का पीण और 12-1 बजे लग आओ हो। कद बैठ्या मैं 12-1 बजे लगे? रहण दो, रोजे नहीं आओ 11 बजे तो, वे 8-9 बजे आ जाओ। ओवर टाइम लाऊं सूं, बालक भी होण लाग रहे सैं ऊपर ना, इनकी फीस कोन देणी के? ठीक सै, जाओ। एक बात सै, कोनी यार, सुधरे कोन तू? ना आइयो, कह दी इब। अरे आ जा टेम सिर, ठीक सै, तू जाण दे, मेरे वार ना करे। ठीक सै। ओ तेरी वो फाइल रह गई ओड़े। हाँ, ये काम करियो। सोकी, अरे ओए। के कहोगे? यो आवेगा जिद्दे। ये फोन हो गया, के चाला हो गया मेरे, इसमें बड़ जाओ ले और जब्बे। ले आ गया ये तो। बाबू, काम लाग रहा। के काम लाग रहा है, क्यों हमारी भी सुनिया करो। छोड़ दी तो सुसरा ना, कंपनी में जाओ, जब बतला लिया उनको, उड़े ना रहो सारा दिन, कोई नहीं बतलान पूरी होंदी के। किमे काम में करता हो। फिर बाबू, तन्ने लग गया, मैं न्यू लग रहूंगा, देख किमे तो काम लग रहा हूँ मैं। दिखाइए भाई, के लाग रहा है, ये लिख ना। ना आवे सै किमे। आवे। अक्सर भैंस बराबर। अरे के फोटो फाटू तो उतार रहा होगा इसमें। मैं न्यू कहूँ था, हाँ। अक किमे जिम्मेवारी लाऊं हूँ तेरे ऊपर, संभालेगा कि नहीं? हाँ, बता ना। तू एक इसमें तो लिखड़ भाई, फिर बात बढ़ेगी, न्यू कोनी ना। को सुनन मतलब तो लाग रहा यो। और खूंड के आड़ा बिठा लिया, फिर इसने ड्यूटी पे भी जाना सै। धर दिया, बस हो गया काम। न्यू कहूँ था, बैठ जा भाई, किमे बात कोनी का, किमे 5 दिन सराहना। पंचायत में थोड़ी बैठे हैं भाई। तो वो सबका दादा सै भाई, ठीक सै, मैं के दादा सूं। फिर तू तो मेरा तो बाबू सै। ठीक है। फिर तू सब तै बड्डा बना रहा है। माँ, देख बाबू आमण ला रहा, न्यू कह ठीक है। फिर तेरी माँ तै डर रूं हूँ मैं, ए माँ, देख कोड मुंह पड़्या है, के बात ले सब है यार। बस री माँ, होली पावर ढीली तेरी, बस। अरे मेरी तो हो रही, मेरी कदी मानी इसने। और मारा छोरे ने काम सै वो बता दे, इन्हें ड्यूटी पे जाना, वार होण लाग रही सै। ड्यूटी तो देख ली मैंने, मैं न्यू कहूँ था, प्लाट लेवां, 5 लाख की तो आयो पर है। फिर के चाहिए? रुपये चाहिए और बोला के चाहिए? तो रुपये मेरे धोरै कित सैं बाबू। के बात भाई, कै साल हो गए तन्नै कमांदे नै? नू देख, जब तेरा ब्याह करया, हमने तेरे पे 1 रुपया कोनी मांग्या, सारा अपना धोरै तै लगाया मन्नै। तो भाई तनखाह दे, जब तो कह दो तनखाह ली, आ ली, ई फलाना काम, अरे। ई बूढ़ा चाट में दौड़ा लगे, देखा नहीं कितने, इतने मेरी 20 लाख रुपए तनखाह थोड़ी आवे है। अरे तो फिर के बात होगी? भाई एक मिनट, तनखाह पर लोन लानी बने, बताओ है, सुने से हो जाए है। हाँ, लोन तो हो जाए बाबू। फिर? न्यू कह देने, फिर लोन करवाना है। हमने के बेरा के करवाओगे, हमने पीसे चाहिए भाई, क्यों? मेरी बात सुनो, दुल्हे का 10 लाख रुपए मांगे हैं, और भाई 8-9 तो ही होगा। मेरी बात सुन, जा पे नहीं लेंगे ना, तो खिन्नू का भी ब्यों तो नहीं है। खिन्नू नाट लिया, न्यू लिया भाई, मन्नै बना मकान। सारा लगदा बाबू, प्लाट छोड़ने का कोन्या होंदा। आगे समझ, दो पीसे महंगा सस्ता। मैं न्यू कहूँ, लोन की बात तो 2-2.5 लाख रुपये लोन तो मिले जाएगा तनख्वाह पे। मैं न्यू कहूँ, मेरा ससुराला, मेरी बात पूरी नहीं होने दे, बीच में काटेगा, मन्नै पूरी बात तो कह लेने देंदा। या बैगन की खाट सै। देख, सुन ले जब। या जब मेरे ले, तो क्या रखो बात रहे इसका? मैं न्यू कहूँ चुप हो जा, बात सुन ले। मैं जाऊं। तो न्यू के देखा है, ठीक है यो, इन्हें तो हाँ भरे रखी है, चले जाएगा, जा भाई अपना काम संभाल। ले, बोले तू ठा लिया, तू जा। मैं कती फ्री मान लिया के बाबू, मन्ने भी तो जाना ऑफिस में, आ तो मन्ने ही भर ली, जिसा प्रोग्राम होगा उसका मैं बता दूंगा। 2-2.5 मान लो, 2.5 लाख रुपये मैं लोन लाने की बात कर लूंगा और वहाँ आ जाएंगे। तो ठीक सै, 5 राहुल दे देगा और 2.5 की दे देगा, 7.5 लाख हो गए। किमे बचदे थोड़े बहुत, थम भी दाब रहे होगे, थारली पोटली काढ लियो। मेरा बाबू सट्टा खेल रहा है वहाँ, आडी बात करी जाएगी सारी। न्यू के देखण लारी, ठीक कहे हो, गलत कोनी कहंदा। हाँ, पर है गिल्ला, बड्डा छोरा है मेरा, आज्ञाकारी है, बना दिया ना सटेरी। छोड़ इस बात ने तू, पिलसण आवै सै, वो बैंक में जमा सै, इब तक 1 रुपया कढवाया सै? अरे माँ के हाथ मर काम आ जाएंगे। कति गाम हाथ में रह गए। जिस पर कहो उस पर लिया हूँ रुपये मैं। फिर भी बेटा, जब घरां हो तो जरूरी थोड़ी किसी के सिर कराने। या करवाओगी पक्का काम मेरा। ठीक है बाबू, मैं खेत में जाया हूँ। मेरा वो जूत नहीं लागेगा ना, तो या मरवाओगी। जूत के लागणे तो सै? 3000 रुपये लिया मैं, क्या नहीं जानी हो, बीड़िया खर्चा हो लगड़ा ना। तो किमे तो हो रहे होंगे इकट्ठे। हाँ जाओ, पीसे आली बात करिए, ठीक है? पीसे आज ये बात कर लूँगा, मैनेजर तै फोन पे बतला लूँगा। और फोन पे बतला लिए, अगला धोरै नहीं जाना। तो थमनै तो जरूरत ना, डिजिटल टेम आ रहा है। रपिये चाहिए, यो चाहे फोन पर बतलाओ और चाहे धोरै जाके तो घणी हाँ ना मिलाया करे, इन बालकां नै किमे कहूँ कह लेण दिया करे। क्यों बिघन कर रही है तो? मैं तो किते बिघन कर रही। और के, जब बे पां मारेगी। तेरे सर पर, तेरा सर चौबीसिया चौतरा है। हद होगी माणस तेरे पै तो, आच्छी कहूँ तो मरगी, न्याऊ कहूँ तो मरगी। तो बोले क्यों करे, चुप रहा कर। एकला रहण जोगा तू तो, पड़्या रह। रहण जोगा है, इब एकला रहण जोगा हो गया। कोनी तो ना कोई भी। सुहाण नै तो घर तै काढ दी मन्नै। रांड का जबान ला रही है गाड़ी। एक मिनट, एक मिनट, कित भाज रहे हो? अरे ऑफिस में जाऊंगा, कित के भाज रहा हूँ? टिप्पण टप्पण घाल दिया के? बात करनी है आपसे। अरे ऑफिस में जाना है, लेट हो। कोई ना, चले जियो। अरे के बात हो रही है? देख, क्यों बावली हो रही है यार? बावली मैं हो रही हूँ के आप? आपके दिमाग में मोटी दिक्कत लागी मन्नै तो। मेरे दिमाग में ना होई तो तू कर देगी? चोल्हे मारण लाग रही नू खसम हों तेरा मैं। जब तक तो मन्नै वादे करो थे, मैं सारी तनख्वाह ल्याके तेरे हाथ पे धरूंगा। अरे इब नीचे माँ बाबू तै के कहण लाग रहे थे आप? तो अक उन्नै दोगे तनख्वाह लाके, लोन करवाओगे तनख्वाह पे? के बात, काल नै म्हारे बालक चलक ना होवेंगे, उन्नै जरूरत कोन्या? अरे ओ काना ही कच्ची, पहले बात तो सुन ले पूरी, के हुई है? अपने दिमाग में ख्याल पालन लाग रही है। हाँ तो बता दो के बात है? अर वो भी आप के बताओगे मन्नै? सारी बात सुन के ना आई हूँ मैं। के गधी, सुन के आई है तू? सुन के आई हूँ मैं। लोन क्या बाबत करवाऊँ, न्यू बेरा है? अरे प्लाट लेंगे, प्लाट खातर करवाऊँ तनख्वाह पे लोन। के फांसी आएगी? अरे रही बात तनख्वाह की तेरे हाथ में लाके देने की, तो तेरे ही हाथ में दूंगा मैं बनोन। तो फिर आपके हिस्से में आओगा वो प्लाट पूरा? आधा हिस्सा वो भी तो लेके जाओगा ना? तो 5 लाख रुपये राहुल भी तो देण लाग रहा है, मन्नै तो ढाई की हाँ भरी है, मेरी तनख्वाह जिसी है तन्नै बेरा है। तो कोई जरूरत ना है ढाई की भी हाँ भरण की, अर कोन्या इब मन्नै प्लाट की जरूरत, ठीक सै? अर वो भी तनख्वाह पूरी पूरी लाके मेरे हाथ में दो। ब्याह हो गया आपका, सारी ढाल के खर्चे लाग गए, इब आप के अकेले कोन्या रहे आप पहला की जूं, क्यों कोनी समझते बात नै? तो तू क्यों ना समझदी? प्रॉपर्टी जुड़ना अच्छी बात है, प्लाट न्यू ना खरीदे जावां, कांच बाहर आओगी, तो प्लाट खरीद दिया। मन्नै म्हारे घर छोड़ आओ और खूब प्रॉपर्टी जोड़ो, ठीक सै? मैं म्हारे घर जाऊंगी। तू पागल हो ली के स्याणी, किसी बात करे है, बोला घरां जाएंगी। कब न्यू करूँ फिर मैं भी बैग पैक कर लूँ, तेरी गेल्या चाल पड़ूंगा। के बात, मामा के जाऊँ हूँ मैं, गेल्या ही चाल पड़ूंगा। तो यार ये बात कित आगी बीच में? प्लाट खातर रुपये कहवैं हैं माँ बाप, उनकी बात तो माननी पड़ेगी ना। हाँ तो कोई बात ना, माँ बाप की मान लो आप, वे तार देंगे आपने पार। यार रहना तो मन्नै तेरी गेल्या है, क्यों झंझट पाला करे तू, क्यों भी इतनी यार, मिलजुल कर रह लो यार घर में। हाँ, अगर दोनों कानी तो मेरी मर होगी, नून पड़ूं तो कुआ, नून पड़ूं तो झेरा, घर क्यां की मानूं जब मर गया, लुगाई की मानूं जब मर गया, मानूं तो मानूं किसकी? हे, मेरी मानण में क्यां में मर गया आप? आपके फायदे की कहूँ हूँ मैं, आपका बुरा कोना सोचूं मैं, और वो भी मेरी आपने माननी पड़ेगी। अगर जे मेरा साथ चाहिए तो, ना तो मैं म्हारे घरां चली जाऊंगी और तलाक के पेपर भेज दूंगी, साइन कर दियो। हाँ यार, रिक्वेस्ट है कि धमकी न्यू और बता दे मन्नै। कुछ सै समझ लो। कुछ सै समझ लो, मौत तो मेरी आएगी बीच में, और ठीक सै नाट जाऊंगा फिर मैं। पर नाटूं क्यूकर, इब तो हाँ भर के आया हूँ यार, पहले नहीं बता सके थे तू या बात? जिस मुंह तै हाँ भर के आए हो ना, इसे थोबड़े तै नाट के भी आ जाओ इब, ठीक है? और थोबड़ा के बेरा के के दिखण लगे इब तो। पहले जब आई थे ना, जब तो ना, जब तो कोन दिखा था, जब तो बातें किमे और थी, तो मन्नै ना बेरा था थारे लक्षण इसे हैं, बेरा होता ना तो ब्याह ए ना हुए। आई बात समझ में? कोई बात नहीं, मैं कर लूंगा बात। छोह में क्यों रहा करे सारी हाण तू? एक तो मन्नै इस गुस्से तै इतनी भुंडी एलर्जी है। बात करण के भेजा था, बात करके के आया है, इब फिर जाओगा, फिर कोई नया झंझट कर। के बात, उसकी तैयारी होई कोनी इब ताईं? के बेरा? सौखी रे। बोलदा भी कोनी आज तो, के बात सै, इतनी सांसें कोनी आया है। सौखी। बाबू। हाँ। चलो फिर, ये वो तहसील बाट देखण लाग रही अगली आगी। अरे वो बाट तो फिर सो, के हो गया इस छोरे के, के पां तळा रहे बेरा ना। ले, वो पीसे दे। कौन से पीसे? अरे प्लाट की रजिस्ट्री करवानी है, मजाक क्यों करने लाग रहा है तू? हरियाणा। मजाक मजूक ना करता बाबू मैं, ना करवा, हमने लोन लान के आए। और मन्ने भी तो अपने बालक पालने हैं। सौखी, के कहण लाग रहा तू? भाई ठीक कहण लाग रहा हूँ मैं। अरे उस तो जबान कर राखी यार, वो सारे रुपये मर जाएंगे अपने। मरण दे, मीठा बोल बोल के सब के तो खा लिया मेरा, और क्या कसर रह रही है? मन्ने भी जीण दो। के कहण लाग रहा तू? पीछे जा रहे, तन्ने कोनी बेरा के नुकसान हो जाएगा। और जो कुछ भी करण लाग रहे हाँ, थारे खातर तो करां हाँ। मन्ने टेका कोनी माँ, मेरे लेखा कुआं में पड़ो और झेरा में लिकड़ो। तनखा आई है जब तो तमने बेटा दिखे है, आज इस चीज की जरूरत है, न्यू जरूरत है, तनखा दे दो मने। के कर दिया री सा मेरे खातर? देश ते न्यारा, बता दे, एक बात बता दो तुम मने। सोखी, के बोलण लाग रहा तू? तने न्यू ही बेरा है, गाम में बेइज्जती हो जाएगी। रुपया की जरूरत है, बाबू के करा मेरे यार, इन्हें घसड़ दी कह दी, अगर 2.5 लाख दूंगा। रहण दो बाबू, इब क्यां तै इतनी झाळ मारे है आपके? आपने सदा तै इनकी मेर करी है। नाट गया ना आज मुंह पे, शायद झाळ मारण लाग रही है इनके। सोखी भाई, सारी बातां छोड़ यार, ताता सिल्लू भी बाहर ना खड़ा है यार, बेइज्जती हो जाएगी खामखा ही। अरे कम तै कम तू तो शर्म कर ले। कितना भोला बणन लाग रहा है, इतने सूधे कोन्या आप, नीचे नीचे सब कहना खाण लाग रहे हो। जुबान पर लगाम दे ले, जेठ लागे तेरा। दिव्या, तो दे रखी है। चुप हो जा। तो फिर इसको रंग बाबू और खड़े हैं ना अड़े। स्यामी क्या तो बोलण लाग रही तू? स्यामी बोलण लगी भाई, आज ती या कहा करती, मन्ने तो मानी ए कोनी ये बात। आज रंग स्यामी आ है, आंगली ठाण लाग रही है, न्यू कहते ना कि हाथ में चौधर चांदी दिखण लाग रही है। रंग तो देवर तू अपने दिखाण लाग रहा है। लुगाई का चाल है। अरे कितने साल हो गए घर? तेरे समझ में कोनी। राहुल है। हट क्यों तने? बोल लाग रही फालतू। क्यों डोंडे करके दिखाण लाग रहे हो म्हारे स्यामी बे? डट जा, चुप हो जा, तेरे तो बड्डे भी खड़े होंगे अड़े। तो बड्डे आले काम करो के? मैं नाट गया ना, मेरे तो ना है रुपये, सौ का तोड़ियो है। तो नुए कहते फिर। सिल्लू। आ जा, आ जा, आ जा। भाई। बस भाभी चुप रह, मन्ने सुन ली थारी बात। और कोई फायदा कोनी पवन, इसती कहण का। जो आदमी लुगाई की बहका में आ जा ना, उसते चाहे तू किम्मे कह ले, पत्थर की लकीर हो सै। इसी कोई बात कोनी। राहुल, मन्ने पागल ना बना, मन्ने सारी बात सुन ली। ले रे। और मैं जाणू हूँ। देख, देख। एक और आ गया इनने। घरां जिसकी चलती कोनी, दूसरे घरां फैसला कराण आ गए। शर्म कर ले इसकी। के इज्जत सै गाम में, के इज्जत रह जाएगी? क्या थे? जी, अरे ब्याह ना छूटेगा, रजिस्ट्री नहीं होगी, तो बेइज्जती कोनी? तो काम म्हारा है ने, बुलाया हम थारे घर न्योंदा दे के आया के? हमने बुलाया सै, और चुप रह, इज्जत ना कर सके ना, तो बेइज्जती भी मत करे दूसरे की। अरे ले, बेइज्जती तो म्हारी होण लाग रही है। कोई बात ना भाई, नू बता दे, तेरे दिमाग में ये बात आई कित तै सै? एक बार बताओगा मन्ने? बता रखी है, या कहंदी कहंदी मन्ने बोली होली कि तेरी भाभी मेरी गेल्या न्यू तो बात करे, थारे घर के न्यू तो बात करे। के तू बात पर मन्ने आज ती मानी ए कोनी, के ना करया। अरे राहुल, मेरे ते ही दे, देख तू बात, पढ़ इसने, इसने पढ़ पहले में। के पढ़ना है? पढ़ के है यो, पढ़ इसने, पढ़ के इसमें, दो बात है, आ गया लुगाई की सीख में। देख किसका नाम है यो प्लाट? पूजा इस प्लाट की। तेरी बहू का नाम कराओ सै ये, आपका तो नाम भी कोनी करांदे। और के कह सै तू इसती? चौधर जा है, चौधर तो हमेशा बड्डे की हो है। और जिस टाइम छोटे चौधर लेण लग जाए हैं, उस टाइम ये पार्टी वाले हो हैं। सिल्लू, किसने समझावे तू? इनके दिमाग में कोनी आवे, क्यों इनके मन में पाप है। और पाप का घड़ा बेटा जब फूट्या करे ना, तो बहुत नुकसान होया करे। राहुल, चिंता ना करे, यो प्लाट इस दिव्या का नाम कराऊंगा। चल, मैं दूंगा ना पीसे। चाचा, ना के, मैं दूंगा पीसे। ना। इज्जत कोन जाण दूं। मेरी बात सुनो, कोई बात कोनी। मन्ने तो आप चाहिए ही ना प्लाट। ना बेटी। परिवार आज तक नू राख्या, बस एक साथ रह लो। ना। एक साथ परिवार जिब रहा करे बेटा, आदमी चार भाई होंगे ना, कद्दे कोन लड़े। और लुगाई दो हो जाओ, छोटली नू सोचेगी, अक बडली की चाले है। चाचा, एक बार मेरी बात सुनो तो। बडली ने सब किमे कर दिया। चाचा, मैं नू कहूँ, मैं थारा हाथ जोड़ू हूँ, पीसे थाम दे दियो, और मैं थारे ना ये जो फसल बिकेंगी, रपिये तार दूंगा। और सुखी भाई, भाई, तू बोड़िया ने गेहली लेकर चल, और इसके साइन करवा दी, प्लाट थारे नाम रहेगा। ना ताऊ जी, हमने कुछ कोना चाहिए। माँ, बाबू, माफ कर दो। और आपके परिवार जिसा परिवार तो मैंने आज तक ना देख्या। मैं लोभ लालच में आ गई थी, मेरे मन में लालच जाग गया था और फिर मैंने आपके मन में भेदभाव जगा दिया। तो बेटा नू बता दे, तेरे मन में यो फर्क आया क्यूकर? अक हम थारे सेती दो बात करां हाँ। माँ, आपने जीजी के हाथ में सारा राजपाट सौंप रख्या था, सारे घर की चाबी इन तै दे रखी थी, अर तनख्वाह ते इनकी तनख्वाह भी आप इसके हाथ में दिया करते। मन्ने अच्छा कोना लाग्या करता, मेरी वैल्यू कोना थी इस घर में। तेरे मन में यो फर्क सै, पर एक बात बता पूजा तू मन्ने, जब बाळक पैदा हो है तो जन्म लेंदे दौड़न लाग जा के? उसती बैठणा सिखाणा पड़े है, आंगली पकड़ के चालणा सिखाणा पड़े है, जब वो दौड़ेगा। अर दिव्या ने तो मेरे तै कही थी, अक माँ, चाबी छोटी के हाथ में दे दे, पर मेरा मन ने नू सोची, बाळक है, आई है, अलग अलग सारे काम सीख लेगी तो सारी चौधर तेरे हाथ में आणी है। हमने के करना हूँ भी। अर तन्ने इसे बात का इतराज था ना, तो आज तै ना चाबी मेरे धोरै, ना दिव्या धोरै, तेरे धोरै रहोगी। ना माँ। सब किमे तुम संभालोगे अर इस घर के सारे फैसले थारे करे ओड़ होंगे। अरे माँ, इसका तो मैं खोटे के काढूं, सब तै बड्डा गुनहगार तो मैं हूँ। या तो बिराणी थी, मैं तो थारा अपणा जाम्या होड़ था, मन्ने के करया? इसने जो कुछ कही, मेरे तै बताई, मन्ने मान ली। मानूं माँ, इंसान पै गलती हो जाया करै, पर रिश्ता नै समझण में इतनी देर हो जाएगी, मन्ने ना बेरा था। मन्ने ना बेरा था कि या रजिस्ट्री भाई इसके नाम पर करवा देगा। सब कुछ म्हारे खातर करण लाग रहे और हम फिर भी इतने स्वार्थी हो गए। हमने ना परिवार के बारे में सोची, ना रिश्ते के बारे में। और सच्ची बताऊं ना माँ, इसकी बहकाई में आके मन्ने कदे रिश्ते माने ना अपने। बेटा, जो तू सोचण लाग रहा है ना, मन्ने थारे ती इसे संस्कार कोनी दिए थे। मेरा बेटा राहुल इसा कोनी के सिर्फ अपने बारे में सोचेगा। इसने जिस दिन प्लाट की बात हुई थी ना, उसे दिन एक बात कही थी, अक बाबू, सुख मेरा भाई कोनी, मेरे बाळकां बरगा है, अर उसकी जिम्मेवारी मैं ठाऊंगा, अर छोटनी बहू के नाम यो प्लाट होगा। अर बेटा, संस्कार तेरे ती भी यही दिए थे, पर दुख इस बात का कि तू भूल किस तरह गया। अर रही इस बहू की बात, इस बहू ने इस परिवार खातर बहुत घणा त्याग करया है। इस बहू ने मेरे ती आंदे एक बात कही थी कि बाबू, कद्दे भी मन्ने न्यू ना कहिए, मैं इस घर की बहू हूँ। बाबू बस कर, कती नजरां तै गेरेगा के? इसा ना हो तेरी एक ए औलाद रह जा, तेरी इन बातां कारण किते कुआं झेरा देख के डूब के मरना पड़े। समझा भी तो दिया करता, मार के, पीट के, धमका के, आज इसा के हो गया? गलती तो हुई है तेरे बाळक पे। बस ओके। माफ कोनी करेंगे। अर मन्ने एक ए बात बता तू, तेरे मन में यो फर्क क्यूकर आ गया रै, अक मैं थारा हक खा जाऊंगा? हैं? उसका कोई दवाई ना लाग्या करदी, इसका पराई सीक लाग जा, यो सब इसका कारण होया है। चल छोड़ इन बातां ने, खत्म कर अर चालो तहसील में। चलो, वार होना है। चल भाई, पूजा। चलो। चलो, आ जाओ। आओ, हम आओ।